हेलो। हेलो। कहाँ बाड़ा यहाँ गुल बनी? अरे हमर लुलु कहाँ बारू? अरे बोर ही के आज बनी दोपहरिया हो गइल अब खीस बरत अब। रुक लाइटिंग करतनी आवतनी बस आवतनी। धन के करे जा? पहले तू ही बताव कहता ना तू लाइटिंग कर लो बताव हम 5 मिनट खातिर वो हिजो से फोन करते त कहत रह के लाइटिंग अरे ही ना खसी इग्नोर के नहीं कनु करत हमरा के। ना धन बस तुरंत 2 मिनट इंतजार कर बस हम आवतनी। नीमन से आई हई ना त बिना धोले मत आ जाई ह। सुनो हेलो हां कोनी के बना नु? पोइजा मिले के मड़ैया में। हैं? मड़ैया में। आहा राते मड़ैया में राजा जी ना। अरे आवन ढेर दिन से तारा से भेट नहीं की कोइले हमरा के खीस बरत आओ। ठीक बा माता ठीक बा फोन जल्दी जल्दी देखो। बिच जी आ सुन आ दादा रख देलन का। अजी का करो तनी बैठ के कनिया के धोइया फुला दे तनी न और माई गइल बड़ी माठा ले आवे आ कह तड़ी की फुलौरी बना के बुचिया के खिया दे तो खाना उना बनिए गइल बा। आ सुनी केकरा से बतियाओ तनी कोई से पाहुन जी का कइनी है फोन? हां तो ढाक बका तनी देखी एगो रउआ से हम बात कहे खातिर आ गइल हनी। बात हमार बुरा लगी त माफ कर देम। का भौजी? कैसे कि जितना नैहर में रउआ उफान मचैले बानी कुंवार में आज हमनी के केहू के दुआरी जातनी जता मुंह देखावे जे पुष्पा बुची नहीं खिंजा जन्नी। ए भौजी देखो कोई ना गलती करेला कुंवार में ना तो ओकरा के बियाह तक ना टॉर्चर करल जाला जान ल। उहे बतिया रउआ के हम सिखावत तनी नइखी रउआ संग हम लड़त नइखी। सुनी आज दूसरा से हमनी के झगड़ा होता आए बताई संजैया घर से लाठा लाठी भइला कि कहिए ना देलसन कि अरे साला तू का बतियैबे तोर त बहिन के माजा मरला से टिकारा। आज रउआ करमवा ना कइले रहती बुची जी त आज भईवा को जी पकड़िया बच्चा रहित सब कोई सोचेला कि गलती ना करी है सब कोई सोचेला नु के गलती ना करी ठीक बा लेकिन जा हो जाला तो हाँ उ त जान गनी कि प्यार हो जाला त देखी जेतना रउआ कुंवार में उड़ैनी अब उ सब धंधा छोड़ देन। देखी शादी हो गइल बाटे अब रउआ मिले उले लव चॉइस के बात नहीं करे के ठीक बाटे। आई हम जानते कि जगह बियाह शादी हो जाला उ त्याग देवेला। अब रउआ के सुंदर सुंदर दुल्हा मिल गइल बावन हीरा मोती ऐसन अब दूसरा पर रउआ बिल्कुल मत ताकम। देखिए बुची जी आज जेकरा ना कहे के उ हमनी के कह के निकल जाता आखिर केकरा गुने हमनी के पगड़िया मुंहवा करिया हो जाता गिर जाता रउए गुने नु। हां पाहुन जी कुछ कहत रही ना उ का कहत रहन उनका पता नहीं के लेकिन ई कुल पता नहीं के चलो लेकिन टोला में के कौनो त कह देले बैसन हो दिना आई रहन त का कि पुष्पा बुची के हिसाबे किताब से राखो पूछत रहन हमरा से कि के रहे हो कहले बाबू नहीं के जानत ना केन कहले झोटा ला सार टिकारा से हम ना बोली ना ना ते अब नहीं बोले के बताएं कि रवा के इतना ले दे के बियाह शादी भइल बा आज मर्दा छोड़ दी तो रवा क घरी के रहन बताई। अब बेटी के बार बार बियाह है तमी करी हन त अच्छा लागी ना गुड़िया पुत्री के खेल हटे। रवा के इतना हम बढ़िया बाई भौजाई के सिखावत नहीं आ रउआ जान जी पुष्पा बुची अब रउआ से इहे कहीं कि हमरा गोड़ पूज लीही हाथ जोड़ी बा कि रउआ अब की अपन भैया के इज्जत बचा देवे के बा आ नाही त जान जी घर में नहीं त रउआ रहम ना त हम ही रहम। कैसे कि जेकरा संग आदमी तू मैं करता उ घट देता जन्नी। रउआ के हम बढ़िया से सिखावती हम जाता नहीं धोई उठू करे बुझाइल है कुछ बोली ठीक बा ठीक बाटे सास से बतेनी है ना। हाँ अपन से फोन करके सास भी कह देवे के चाहिए कि अम्मा जी खाना खा ले बढ़िया से रहम वैसे सास के नू मती हती तारा देने प्यार मोहब्बत सब गिरा रही कि ना हमर पतोहिया बढ़िया बिया बुझाइले। हाँ अच्छा देखे नी रमाई हमरा के 4 गो बात बोलेली त हम चुपचाप रहेनी काहे रहेनी कि अब हमार इहे घर दुआर हो गई बोलाइबो करी तकबो करी त रउआ ओकरा देने नहीं खेता के ठीक बा ओकरा ऐसन महसूस होके कि रउआ बदल गइल बा उ पुष्पा ना है ठीक नु धोया फुला देते रमाई हते आए इनका कहला से उनका के छो दे भइल बड़ी जरूरत ई अपना माता के काहे नहीं कि छो दे कुछ कहो प्रेम कइले बन त कइले बनी हमरा के समाज में ना लेकिन हमरा के रूमे में त मांग टिकले बानू आए जहां भेंट कर जात रही जा टिकले बा होटल में नु ओकरा से का भेंट करबे करे में करे से के जात नहीं हमारे अपन मरद ठीके ना लगेला इनकरा आगे इनका के छोड़ब हम कल बा केने से केने कुल का परल बाटे कुल जा के भी देखे कपड़ा सुखाली छत पे से वो सब उतारे के बा हयो कुल करे के बा सब कह के द ए लोग के तब तो ठीक रहबू आ ना त ना ठीक रहबू आ गर्मी कहता कि हम ही बानी बा मन अंसा गेल हमारे जाए ही से जाते नहीं का करे काना केने रखनी हो कुल उठाई मोह सब नीचे पोते के पड़ल बाटे। अरे कने आ हां चाची जी आई बैठी गोड़ लागत नहीं खुश रह जा बना रह जा कनिया की मशीनवा चलावत तड़ू हां चलाई ना का सिए के बा ब्लाउज सिए के रहल हो
हाँ तो इन्हें ले ले आवेला हम सीना देती। बुचिया आइल बिया, बुचिया के 2-4 गो ब्लाउज बढ़िया सिए के तो कहले ये ना कि ये माई से जइबे करले से जी भौजी घरे तनका भौजी ले कह के डिजाइन डलवा के ब्लाउजवा सिवा लई है। तो हम कहनी कि ठीक बा से जा तनी पहले पूछ आव तनी अगर सियत होई हम त ले जाके दे देब कपड़वा सी दिहन वो में हाँ का तो ना तो सी देही आइल बनी ना वहाँ के। हां बुचिया आइल बिया। सर समाचार ठीक बा नु? हां हां सब ठीक भइए। ठीक से रही ना ससुरावा? हां बढ़िया से अपन रहेली सन आ पहले से निक होइयो गेल बिया। चिकन चकन हो हाँ। गल एकदम। मां सुख में रखियन दामाद जी त चिकन चकन हमनी के खाई घर से पी तो के ना रसम कतना अच्छा गहरा रिश्ता जुड़ गए रहे और बुचिया के चलते आ हमार देवर के चलते लेकिन का करम गोतिया नैया केहू के ह गोतिया पटीदार देखनी नु कतना से का कुल भई एक कने छोटा छोटी हो हमनी के न जानत न कि का रिश्ता बा नहीं खे लेकिन अगला त अपन गलत सोच रखबे नु करी कि नहीं रहत असन त जरूरे कुछ वैसन बात होखी। हां तबे न दुनो में पटरी खाता दुनो रहत असन। हां ये चाची ये तो बात सही है। ज्यादा जरे वाला के कोई ठेकले बा रोकले बा जरे वाला के जरे द बाकी ज्यादा अब वैसन बात नहीं खे। हां जाए दी कह दे अपन बढ़िया से अपन परिवार में रही हम का करे के बटे अपन आवत रही जात रही घूमत रही शादी मंदिर लेने न होत शादी रही। बियाह कई दिन अपन बढ़िया से अपन घर दुआरे रहे लागल अब उ सब के इथि ना रहेला ओकरा फिर। हां ना तो बढ़िया न बाजी अपन चेतले में कुल भलाई बटे का कर हम देखत नहीं कुल काम अपन ओरियावत रही ना ना बढ़िया के नहीं कोई बन जा काज कोनो जरूरी खाना बना कोई तो रखल बटे सब खइले नहीं खन सुबह से अभी टिकर बच्चा घरे नहीं खन का ना कहीं कहां गुलो खरी हाने गुलो के खेत बगल बड़ा बुझाते नहीं खे आ कबे कहि गोल के भौजी खैका बना द हम कहीं के बना देतनी आके खा ल कम तो से कहतन कम के होते अपना बन भौजाइयो के तो उनकरा बता देवे के चाहिए कि हाँ वो भौजी जा तनी हम हई काम करे उ लइका एकदम ई ओही तर मार लहेना लखा घुमत हेला एगो मोबाइल ले लिहन ई बेटा मोबाइल ह हाँ हाँ आ लेके खूब दिन भर अरे कहां कहां दोस्त संग होतेले बतियावलन घुमेलन का करे दिन में घुमे ना कमाए धमाए होई नहीं खे घूमे के हाँ तो जाइया कमाए के चिंता फिक्र पड़ी तो ही है ना। अरे वो बुझाई। चाची जी चिंता का फिक्र ना चढ़ी बियाह करे कहा तो कहता कि ना अभी ना करम बाकी बरियारी सेट भइल बा लड़की देखला हो जका ना अभी नहीं के कुल भाई हम कहें कि कन देख तक ले लोग जाता पर पसंद पर गो की तो अपन ना, बियाह अभी शादी नहीं करवा देते जा तो हम करो अपन आज तो दूगो बाल बच्चा हो जीते ना तो पुता खिलावे के मिलते काहे ना होई तो छिपावे वाला चीज हो कि छिपाई आदमी बताई ना रोरा से नहीं हमनी के तो अपन बाइन जा गाँव घर में रहते बन तो हमनी के ना जानल जीता का के दूसरा जानी हां गाँव जवारी ना जानी तो आई इलाहाबाद से जाने खातिर ना तब यही बात बा का कहे के बाटे और का कहीं जाने कि वो कतना दिन से हम बीमार रहनी ओ में कतना पैसा कुल लाग गइल ये कन्या यही चलते देखो हमारो बिचारा सुने के मिला रहे जानलू हाँ कि उनका कन्या के तबीयत खराब रहता से उ ना सिलाई फराई नहीं की करत हाँ यही से बंद कइले रही सिलाई मशीनवा बंद पड़िए माना कर दे चलावे के आ गो निका जी तो यहाँ होता नहीं हो तो काम होई बाद में। हां तो बैठी का खाई के बेरा नहीं भइल अरे खा तनी हो काय थी इतने वो रसीद दे को थी वाला तो मांगता स्कूलिया में दिन भर रखे फोन आवत रहता रसीद मांग खातिर तारा के बीए पार्ट 2 वाला हत ना दे तो फिर थी ना परीक्षा ना होई। चले जाई लूर लुफुत बाई मोले पे जाई उरा उरा छूटे वाला अच्छा जी का हाल बा ठीक बा हो बबुआ अपन कह जा आराम बा नो तो कना ही जा ला जाता अपन भौजी ले कम से कम बता कह के ना जाए के चाहिए कि हाँ दादा हम जा जाई कि बता के जाई काम बढ़िए बता दी हैं भौजी से कोनो बात ना बताई ना हम सब बात हाँ तो खाना बना के कने में ताकती है सारा के टिकर बबुआ घरे नहीं खी रहती तो वहाँ के खिया देती तो हम खा लेती अबे तक ले खाना नहीं खी खैले अपने भैया फोन करा हो हां कहले ना पूछत हम रौरे के तो हम कने कहां गइल बा बहुत अनु की 10,000 से ज्यादा पैसा नहीं खेल खाता पर का काले दाना धुने के लिया निकलते नहीं खे हमार दोसर खाता हो हम दिन कहले ना रहनी उनकरा से तो कहत रहन कि तू ना जान में उ से बबुआ जान जाई बबुआ से हम कह देले बबुआ से समझ ले बस समझ लग तो कह दिया कि 10,000 से ज्यादा के पैसा ना निकली। हां तब हमरा के कहत जरूर समझत नहीं फोन का से का कहत रहन कहानी हम कहत अब का करी हम सुना ना हो जेता नहीं काय बैठ खा जा पिए जा खाई लगल ठहर के अच्छा ठीक बा नहा ले बनिया दलनिया पर से नहा के जा तनी लड़किया के पीसिया ले दे तनी सीधी हा हां जाई लगा ती हम कमा और यार तनी बढ़िया से डिजाइन चढ़ा के सीधे से के जानते बड़ हमनी के तो बूढ़ ठुड़ हो गल बन जा कैसनो सीधे हो जाता कने पहिन नहीं ना हां तनी वहां भी कतन भी तो नया नोहर बिया जानते बड़ो कि डिजाइन वाला पहनत ऐसन अच्छा से बिछल हई हाँ, किसका हाँ। नो पूछी मत करा के सीधे जा तनी ले आ कपड़ा बा ना हां ठीक बा
और तेरी पूछे खातिर बियाह शादी हो गइल ज्यादा बियाह शादी होल बा अब छिनरी आइल बिया ई पुष्पा बा काहे ने फिर इनका के ताका झाकी मत करे दादा ने का फंसा ली फिर एगो तो छोड़ा छोड़ी हो गइल बा ए से तो बताओ नहीं ना कि भीतर भीतर अपन ठीक ठाक क के होने क के रिया देम जा एबारा बहिनी के यही बा हमारे एथी जरेला हैं कबे से हिजा बैठल बानी के ने का करती है हैं अरे अब तारा के जे कही के का करता कबे ले देख ली फतिंगा ना नु तो 10 9 नतीजा ना करे एकरा ओकर खाटी हटे अच्छा अब आज खाटी सहित ओचन सहित मैं चर्चा रा देता नहीं को दिन के बाद तो आइल बड़े ससुरा से नु ये ठोगुल ता पीली लेके कुतरा लागतनी ये मतलब जा तो नहीं रहो अरे भैया आपसे कहतनी के गोड़ लागतनी ये तो खुद ये मौका हमारे ना मिलता है कहिए ले आखिर बड़ हां नो लेका फुट को तार एक बड़ बमनी लेखा आज गोदी में खिलाए तक देखिए कोई से हां तो उहे तो हम चाहतनी कि कहियो गोदियो में खिलाई हैं मरत हमर उसे मरत हमर मोटा बा की से भर जाला एगो बात कही सही में हेजा बैठी पहले मोट मरद आई नो हेजा बैठी पहले हो गल आई से धर के बतियाई मोट मरद के पातर मेहरारू मिली हो सब तू मेहरारू के जानी को सब संतुष्ट ना होला अब हमन ले खनहन बाई जा एकदम छक्का पर छक्का चौका पर चौका मारो जी क्या हां ये दादा कैसे मौका था ये कोई हैं बट कहना के मार दबे फट जाए नहीं सब ना खनी खा के आवे जब मैं एनर्जी डाउन कर फ्रेश हो गए नहीं वो जब बाउने कबार के धइले बाउने घास हो न मौका था जी हां मौका था कि कोयल छोड़ ली सा हां और कसो असै मजाक कोनी है की अच्छा बताओ माल गोरु बकरा बकरी पाड़ा पाड़ी सब कोई ना छोड़िए तो जी कैसे प्यार करी गाना गा के अरे नई हर से जब ससुरावैलू औरी ससुरा से जब नैहर आइलो अच्छा आ कई बजे दिया बुतैबू बताव तू का करऊ ई वाला नु दिया ना बुती हम मोमबत्ती बुता के अरे फतिंगम में आवाज न फतिंगा ना भूल को मुझे प्यार कर ले जा तब भुला रहे हो हमारा के ना भुलाई नहीं भुलाई तक याद पड़ती जब जब हमर मरद हमरा कहे तरी छुए न बुझाए न का माने अरे कुछ बिछापड़ा हो जब बजे न हमर जब हमर मरद हमरा कहे तरी प्यार करे न बुझाए न तू ही छुआ तड़ा से का है का होई चूटी कटरा लेखा लागल है हां त न होइलो तो बुझला का 12 वर्ष 12 वर्ष हो गइल है और मैं 12 वर्ष ना लगेला और मैं एकदम प्यार करे आइल बनी कि झगड़ा करे आइल बनी अरे जे करे से लव कइलू ओ करे से परेशानी बा अच्छा सॉरी ए सनम ई करम तो ना हमार खाना ए सनमई करम तोहरो लागे घचर घचर ना मजा आ गेल बाकी सुनो देखो ये जब मिले के जब कहते जन हमर भौजैया कहते नु सिखावत रहे समझावत रहे हमरा के कहते नु कि न तो जइया अब सब कुछ खत्म कर लिया हम कनी खत्म हो गइल बा हम टिकरा के चिंतो नहीं अच्छा ये बात सुन लो पहली बात तू कहले रहो नो कि शादी हो जाई ओकरा बाद साल भर के बाद हम 10,000 भागम तेरे बियाह करो हम लोग ठीक कर साल भर थोड़ी भइल बा साल भर थोड़ी ठीक बा एक बात सुन लो ध्यान से बात हम रनुआ और रहू तोहरे प्यार के चलते जानलू तार माई बाप कम इज्जत देखनी कि ना जाए तो तू बियाह कर लो लेकिन अब हमार तारी इज्जत देखे के बा का बुझाई पैसे मुड़ी मत दिलाओ सब बोल लेखा बोला हमारे भगबू कि ना भगबू भागम फिर वो हिम्मत कहनु कि हमारे बेटा बा हमारे बेटी भी हमारे सास बा ससुर वो मोहमाया नहीं देवे के कब तारीख 24 तारीख 9वां महीना 2027 ठीक नो तो एक हम कमा लेते हैं कुछ पैसा सीधे जैसे प्लेन धल जी कहां हैदराबाद टू सिकंदराबाद वो जे मामा के लेके बा ये डेरा ले लेगा हो तो फतिंग लगाओ तो फतिंग ना होता ना अरे तारा पॉकेट कर दे तू काटे के नीचे घुस जा हम चल जाता नहीं अरे तो तू निकल जल्दी निकल दादा तू मामा ना बोले ला अरे एगो चुमाओ दे दो गाल में ए दिलो ले जा रुमाल में बाद में अरे पगली ये दोसर किस ह आगे से पीछे से उल्टा हुआ किसका हाल है मजा आ गई ये कहाला है
एगो पुराना प्यार प्यार होला करो मौत के मानत होई लेकिन हमारा प्रति तो दिल में कर लालसा रहते होई का हई देखा हो माई या बेटी एक संगे निकलल बाड़ी जा आ मगर अभी तक घरे आवे के कोनो पता या रहता नइखे हैं आ हम मान धो के आ बैठल बा इंतजार में कि अब यहाँ जा त चबिहन जा आ जाके हम सूत जाइम त उनकन जान के तुरंत हो सब फट जी ना बुढ़िया यहाँ त चार गो बात बोलिहन के हमर बेटिया आइल बिया त एकर कुफुत धइले बा लोला बोला फुला के बैठल बिया हे तना धोई पीस उस के फुलौरी बना के अभी तक बैठल बानी त कहिहन जा कि लड़तिया झगड़तिया हे कन्या कहाँ गई रही कबे के ई बताई चल गई हम उनकरा घर तन की ब्लाउज सिए खातिर बुचिया के रहला देवे के उहे चल गई पूछे खातिर जनलू त कनी की सी दिया त बुचियो गई रहलिए संगवा भी नहीं लिए का घरे बुचिया गई संगे उ त हमरा से कह के गइल है कि हम माई संगे जातई ठीक बा त हमारे संगवा गोइल हिया त वजगी ले कहते कि ए माई हमरा भूख लागल बस हम जा तनी खाई त हम कहनी कि जो त भौजी ले मांग के खा लिए त कहतड़ी कि हम जातनी माई संगे रहुआ कहतनी कि गई रहे आई हिया माई संगे कहते जाए के त माई संगे हमारा संगे उ कहाँ गइल बिया हमारा संगे उ गइल ही नहीं खे ना हम लिया के ओकरा के गइल बनी त सिलैया ला भी गइल है कि एकरा फिनु त फिर चल आइल है नु हाँ तो हम का जानते नहीं ओकरा के हम नहीं जानत कहाँ गइल हिया हमारा कुछ जानकारी नहीं है तारा से ना कहले हिया और रहुआ का करतनी उ का करतड़ी भगवाने भरोसा बाटे जन्नी हम और बेटी एकदम बेयाहा हो गइल बानी जा कुछ कहे जुगो त नइखे जन्नी बेटी एक सुबह से घर से बहरी गइल बड़ी का है रहुआ ना पूछ सकनी कि कहाँ गइल बड़ी तो काहे ओने भी हम घुमा के एकदम ऐठ ऐठ के बोला तो कौनो बाती वैसन भइल बता हमारे से खोल के कहा जा ना जितना हमार मरद के बेपानी करे के बा उतना करी जा देख ली अब की रहुआ के चेता देतनी अब की एंदा अब की बिटिया जी के बा 9 बा 6 कर दीहन प्यार मोहब्बत वाला बात तो अब की कर भाई से मार के कर गोड़ तुड़वा देम अयो दादा हमर लड़कियो भी ना तो एकदम खोखा बहेंगे वाला याद तो लत ओकर छूटा तो नहीं खे अगर जे जान जैसन हमर बेटा पतो ही ना तो हमर घर में जिंदगी जियल हराम एक सुबह के बिटिया नहीं की तो बड़ी ना पुष्पा दीदी या टिकट संगे का हो बेटा रंगरेलिए मनावत है आई हो दादा जवना बात के डर रहे तवन बात लगत कि सच तू देख ले हवा दादा उसी बात के हम डरत रही आ चुप ना जी आवरी के रहे और कोई ना के रहे ऊपर उहे दुनो हां आ कहाँ मिला था मुझे खटियो पे के गइलन जाब हाँ ज्यादा बेटा सुना तारा के ना आज 1 गिलास दूध देम आ 1 लोटा दही देम अपना घरे से अपना घरे ले जाके दे दी हम मम्मी के ना आ ई बात केहू से मत कहिया ठीक बा वादा कर का करत बा प्रॉमिस हाँ केहू से नहीं कहे के नानू कसम से मम्मियों से मत कहिया जा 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 बेटा केहू से मत कहिया आ गिलास आ लोटा लेके आई है तारा के दूध दही देम अच्छा करवावा तनी नु का हो दूसरा घर के लइका के कहतवन का भइल कन्या जाके मरवावा तड़ी गोपचा में अब हम का कुत्ती गो लइका कहता कि रंगरेलिया मनावा तड़ी जाके रउआ त कहतन कि हमर बेटी सुधर गइल बिया बियाह शादी भइल त ए बेटिया हमारी इज्जत ना रहे दी ना रखलस ओकरा के बियाह कोनी ले जाके हरामजादी के न कि बढ़िया से अपने घरे रही आई हरामजादी आवते कि माई आवतनी घरे आ घरे आवते निकल गेल होने मुंह करिखा लगावे खातिर अभी तू जा ताड़ू बेटी के देखे खातिर अरे अभी जाई ना फुलवा के जगह मार के हेही ले कपारो का जात नहीं करके अभी देखे तू मरबू के सिखाइबू हमार भत्तार के नु ए जिगवा ई गांव घर में हमार नाम हसवाव तड़ी तूहू मर जेबू तार धियावा बियाह क के चल गइली तूहू कुछ दिन में मरबू त केकर इज्जत रही हमनी के त इज्जतिया सफल ले लेलू जा कोई भी हमनी के बैठ के ना बतियावे जुगत बन जा ना केहू के द्वारी जाके हमनी के बोले जुगत बानी जा तहार देवर हमेशा खानी करत रहत बा नहीं चलते हम तरह के बोलावे कइल है लड़की में गलती ना लड़का में गलती हो वो बेटा के वही घरे ऐसा है कौन का बोले लगा के बड़ा पहले अपन देवर के मारे रोरा अपन तुरंत दाना हो गइली हमर इज्जत लेता बा हां का कोई चले ना चलो तनी हम उदिहन तो उदिहन ना चक्र दिन हो गइली ई कोई मतलब ना है जनलू कने आ लागत रे हां
अरे झलकता तुहरो जवनी आए रानी कौन तहर कमर हो की मटा कहू झटका हो तहर कमर हो अरे की दादा। कमर ओहो बाकी लोहो होय कहना रंगलू है नहीं ना रो नो रंगला से नु जान ये कि मर्द के जवानी में रंगीन ओठ देखते ना कि अनु अरे उठवा के ललिया कनवा के बोलिया अरे रसिया नहर निगारवा किए हो धना हल्फा मचवले बा का छिनार चढ़ खोल दही कपड़वा लंगटे घर क दही हां लंगटे घरे लंगटे उघारे तो इज्जत अपन छी लंगटे उघारे जान तो दिन के इनका आदत छुटल दिया अरे माई तोरा के चारू बगल खोज लेन जा ए हमर सास तू इहे जा का करे तड़ू जाला कहीं का हाय नतिया हाय तना सुधर इधर सुधार ना काजी सुधर हाय होई गना नतिया के डटले रहे डटले हमर लई त पंजरा मज अपन मार के छोड़ रे माई तू जा तोरा मैं ए हमर सास यार के बोले रहे यही खातिर हम नहीं जा सदर भैरव बियाह गलू है अब तू चल आवाज आई ए माई आवा तनी घर है त माई बोले घर त मतलब ये बल के ओकरा के इज्जत उड़े का सुन लो सुन ले लोग ना का और इतना जवानी में आके फेगले बता रहा बियाह काहे नहीं करबा के काहे नहीं करबा सुना सहना बनाला तब नो सहना बनाला गाय बना ले ए जी अच्छा, ये अब बात हमरा के अब ना कुछ ना रखा मसा कम ना किनारे हम ना रखम तेरे अपना घर में ए तू पटीदार हो भौजी जल्लू पटीदार का हाड़ू आ तू अलबुर ससुर ले घर में हारू का रखले बड़ू काइन का के तू बाड़ू तू ए तू हमरा कबो से रख ल केरा के हमरा के काय खाती अब काय रखली तो लड़की के नंबर काय खाती मैं कबर काहे? कबर ना प्यार करता है कबर भैया दम नीचे बा बबरिया माने माने हम हाँ। सेकंड हैंड गाड़ी पे का बैठब बियाह कर देने का हाँ। घर उजड़ घर का? उजड़ घर घर उजड़ पे। बसल घर उजड़ पे का घर उजड़ पे ठीक कहता है हैं कहता सुन सुना ए ई भर सहना के आने वाला हाल मतलब समझ लो भरम छोड़ अपन तू तो कहत रह कि तू हमरा से प्यार करला भागम कहत रहे शुरू में हम कुआरे में कहते भागे के तो काहे ना भगलू अभी तो तू कहत रह पहले कि भागम बियाह सब सब शंकर जी के डमरू ना केहू बजा कर चल जाई कर सुना ना अरे हटा ना जा अपन काम करो पर तो यही हाल बारी हाय माई अब हम एकदम ऐसे को पर ये हाल बा समझ गए ना मैं समझाओ ना हम का समझाई ना मार के घर के छोइले बैस ना घाटे के छोइले बैस अब ससुर में जाई त ना बदल तो ओजला छोड़े से जाइए कहां जालिस के रखेला तोरा के अब चला चला तार भैया के फोन करके कहत नहीं और रुको ना का बहिया का तुरबू सेट भइल बताव तू ई त भाड़ुआ हो गइल बा ई त भाड़ुआ हो गइल बाटे आ चला ना गांव घर में पेटिए पतो के नाथ चलता गाड़ी पर चाहो तब का लेबो चला ना अरे मेमोरी ले ले बिया हमार निवर ले ली हां चलो आ सुन तू सुना नहनिया तहर जब जब लाख माई त मारते नहीं हम धा धा के पीट पीट के कुचिला खान दे आ सुना बुढ़ी अभी फोन कर इनका भातार भी इनका ससुर भी आ अभी झट पटावा जा लिया के इनका के जा का भइल बाड़ू बियाह शादी भइल सोहाग रात में ना कइल बाड़ू तब तहर गर्मी छूटता आए हो छीना फोन हम फोन लगा हो गइल बाड़ू बोलाई हम चले पहले हाँ। इनका केनु बिना दिन बारी देखले तहरा कैसे यार जाता तनी तू ओहे बुढ़ो भातार पर रही निठा खोजे तड़ू नु हां घर खोजे तड़ू चल धैले पुरान साड़ी दर्शन करे यार आती है तू घरे पहले चल हाँ। तू उठो बना वही पुराने लुगा पे विदाई करे के बा छिनार के गांव में नाम हसवैले बाड़ी चल तू पहले घरे ए बुढ़िया सह कइले बाड़ी हो